दूसरो अवतार। हेलो। वो है गुरु महाराज रो, संत जन रो। अरे। और जिण परिवार में, जिण जाति में अरे। संत अवतरित वे, खमा। उणोरी है, आप जो सात पीढ़ी अरे। तर जावे। हाँ। हात पीढ़ी तक तो पछे माळा फेरवा रो ही काम नी। है कोनी। महात्मा के परमार्थ के कारण प्रभु संत बण आया है। आया। और निर्गुण से सुरगुण भई सजनी, जन धरी धन धाया है। आया है। अरे सैया ही सतगुरु भलो ही आया है। अरे। अरे निरखत नैन सफल हुई मेरी सजनी, आनंद उर में छाया है। हाँ। अरे सैया ही सतगुरु भलो ही आया है। आया है। यूं है गुरु महाराज सर्वेश्वरानंद गिरी जी महाराज। खमा। जिन्हों इणी ही पवित्र भूमि माथे अरे। आप अवतरित हुआ। अरे। क्योंकि भगत बीज पलटे नहीं, जो जुग जावे अनंत। अनंत। अरे ऊंच नीच घर अवतरे रे संत रो संत। कई संत सपूत ने तू बड़ा, ज्योरो एक ज भाव। भाव। कई संत सपूत है तू बड़ा, ज्योरो एक ज भाव। अरे। तारे पण बोड़े कोनी तारियों ऊपर भाव। क्योंकि हपूत बेटो कुल में जन्म ले ले, खमा। तो हात पीढ़ी ने तारे। तार दे। और महात्मा जी के तूंबा वे न संतों रे हाथ में। खमा। तूंबियो। अरे। हमें तो कमंडल आलों नी व्यवस्था है, पुराने जमाने में तूंबियो होती। अरे। और तूंबी शरीर रे बांध ने आप केड़ो ही पानी हालतो वे नी। हाँ। खड़ा लेतो। खमा। उणे मों पड़ जा जो भाई तूंबी कदी मरवा नी दे, उणो तारणो हबाव है। हबाव है। संत है सपूत तूंबड़ा, ज्योरो एक ज भाव। भाव। अरे तारे पण बोड़े कोनी, तारे ऊपर है भाव। तो के वण संतों रा खमा। वचन बोल। हाँ। और मुखारबिंद जेको बोल निकले। अरे। वो है आप जनो अटल है। हाँ। क्योंकि उणरा बोल है वे कदी खाली जावे कोनी। जावे कोनी। रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। पास बदन संतो मणि गुरु ज्ञान गुण लाया है। लाया। अरे अदम उदाहरण कारण स्वामी जग में आया है। आया है। अरे स्वामी है सतगुरु भलो ही आया है। अरे। अरे निरखत नैन सफल हुई मेरी सजनी, आनंद उर में छाया है। खमा। अरे सैया सतगुरु भलो ही आया है। वण संतों रा। अरे। महापुरुष के दर्शन कदे वे? खमा। अपना ही कोई है पूर्व जन्म रा भाग हकरा वे। हाँ। पूर्व जन्म री कोई भली कमाई कीधोड़ी वे। खमा। तो संतों रा दर्शन होवे। कई कर्म, कई कर्मा गति ने कई वे भव पूर्वला लेख। अरे। अने कई वे सतगुरु सागड़ी, कई पोते ही वे विवेक। कई तो है गुरु महाराज ही हागड़ी वे। हाँ। अने कई अपने मोय लखण वे। हाँ। तो उण संतों रा दर्शन होवे। दर्शन हो जावे। अरे। और महापुरुष से लिख्यो भी है। खमा। कहवे, पूर्व भाग प्रगटिया गुरु आया मन भाया है। अरे। हैं, पूर्व भाग प्रगटिया गुरु आया मन भाया है। अरे। अरे परचत चरण सुवर्ण भई काया। खमा। उण संतों रे जाने चरणों में शीश झुकाओ नी। हाँ। तो इण काया रा कियोड़ा करोड़ पाप झड़ जावे। झड़ जावे। परचत चरण सुवर्ण भई काया, जनो दया पद पाया है। अरे। अरे सैया ही सतगुरु भलो ही आया है। आया है। निरखत नैन सफल हुई सजनी, आनंद उर में छाया है। अरे। अरे सैया ही सतगुरु भलो ही आया है। उण संतों रा दर्शन मात्र हूँ जीव रो कल्याण हो जावे। अरे। और महात्मा लिख्यो भी है खमा। कि उण जीव ने ही दे रस्ता ले आवे। हाँ। और इणने ही भक्ति रा चार खंबा है। अरे। दया, खमा। धर्म, अरे। शील, हाँ। और संतोष। ये चार भक्ति रा खंबे। अरे। वे चार ही भक्ति रा खंबे उण भगत रे मों प्रवृत्त हो जावे। हाँ। इण वास्ते महापुरुष लिखे खमा। कि जीव जगाए लगाए भजन में कुकर्म छोड़ाया है। अरे। जीव जगाए लगाए भजन में कुकर्म छोड़ाया है। अरे। अरे कौआ रा गुरु हंसा कर दीना, पछ सोहंग मोती सुगाया है। सुगाया। अरे सैया ही सतगुरु भलो ही आया है। सोहंग शब्द। खमा। देखिए गुरु महाराज रो दियोड़ो जो भी मंत्र है, हाँ। आपने जको मंत्र दियो, खमा। ओम नमः शिवाय, अरे। जय श्री राम, हाँ। के राधे राधे, अरे। जो कोई मंत्र है, खमा। उण मंत्र री आप हारे हाथे है पोल है। हाँ। उणने कह्या करे सोहंग शब्द। अरे। सोहंग मोती सुगाया है। अरे। और सैया ही सतगुरु भलो ही आया है। आया है। निरखत नैन सफल हुई मेरी सजनी, आनंद उर में छाया है। अरे। अरे सैया ही सतगुरु भलो ही आया है। उण संतों री कृपा वे। खमा। जदे महात्मा लिखे, एड़ा सामर्थ गुरु मिल जावे। अरे। पण कई गुरु महाराज ही सामर्थ मिले, कई सेले में लखण होवे। लखण वे जणो होवे। हाँ। नहीं तो आप जणो कलयुग में तो सस्ती वाळो घणो। हाँ। कलयुग में तो दुकानों लागोड़ी। अरे, जगह जगह। जगह जगह के मारा सेला वे तो ठीक रे। हाँ, गुरु वो तो ठीक रे। ठीक रे, क्योंकि महात्मा लिख्यो भी है। अरे। कहवे। खमा। के कलयुग में महात्मा लिखे इतो सस्ती वाळो है। अरे। गुरु घणा रे नौन का। अरे। हैं, गुरु घणा रे नौन का, अधेले रा आठ। आठ। अने पैसे रा 50 मिले ने भले पकोड़ों रा हाट। हाट। अरे दीनी तीर कण लागी कोनी बंक नळी में फूंक। फूंक। अरे गुरु तो सामर्थ मिल गया पण सेले में रह गयो चूक। अरे गुरु लोभी सेलो लालसी मिलकर खेले दाव। अरे। अरे दोनों ही डूब मरे बैठ पत्थर की नाव। नाव। गुरु के लेऊं रोकड़ा, चेलो के कई दिन करो उधार। अरे। अरे कलयुग में गुरु सस्ता मिले, रिपिये रा गुरु चार। चार। बिल्ली गुरु बुगलो कियो वरण ऊजळो देख। अरे। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री है एक। पछे दोयों री गत एक है। हाँ। बुगलो बैठो तळाव रे माथे। खमा। सफेद एकदम हंस वे। अरे। अने आंखों मीस्योड़ी। खमा। अने जेड़े तो है मीनकी की। खमा। कि यूं की करे? हाँ। कि मारे गुरु करणा। करणा है। तो बुगले कियो भळे कठे फेरो। हाँ। देखो माथे एक ही दाग है। अरे। मिनकी रे है तो बहुत ऊजळो। हाँ। आई बैठ गई मिनकी। अरे। और गुरु कर दिया, जोड़े बैठी रही, ध्यान राखियो। खमा। हमें आंख मीचे ने थोड़ी थोड़ी खोले। हाँ। बराबर पाणी में कोई डेडरी हो, मछली आवे ने। अरे। वो बुगलो फट पकड़े। हाँ। अन मिनी देखी रे बेटो, तेरे हारू गुरु किया ने अठे तो आपां रे ज्यों ही काम है। काम है। जणो वा मिनकी के काम तो मैं तो खाडो आई भरियो। अरे हाँ, जातरो। वा मिनकी के ऊजळ वरण गरीब गत। हाँ। ऊजळ वरण गरीब गत। अरे। एक शरण दो ध्यान। ध्यान। ऊजळ वरण गरीब गत ने एक शरण दो ध्यान। ध्यान। अरे मैं जाण्यो कोई संत है, आ तो लपट कपट की खाण। खाण। अरे। पण गुरु महाराज हाचा वे। खमा। तो भवसागर ऊं बेड़ी पार है। पार हो जावे। जदे महापुरुष लिखे, हद का जीव पठाया बेहद में। अरे। जिनकी कोई हद नहीं। हाँ। उठे तक पहुंच वे उन संतों री। अरे। हद का जीव पठाया बेहद में, जा कर्म न काया है। अरे। और जीव जुगती प्राप्त ज्योति पर ज्योति में ज्योत मिलाया है। मिलाया है। सैया ये सतगुरु भलो ही आया है। अरे। निरखत नैन सफल हुई मेरी सजनी, आन दूर में साया है। अरे। और सैया ये सतगुरु भलो ही आया है। जिया राम गुरु मिलन मिलाया, गोविंद गुप्ताया है। अरे। और धन सुखराम गुरु जी है थोरी महिमा पछे बधावो गाया है। सैया ये सतगुरु भलो ही आया है। अरे। और निरखत नैन सफल हुई मेरी सजनी, आन दूर में साया है। अरे। और सैया ये सतगुरु भलो ही आया है। जब नारायण दास जी महाराज के, अरे। वारी जाऊं बलिहारी जाऊं, अरे सतगुरु घरे आया मैं वारी जाऊं। बल, अपणे में जिको ताकत है, वो बल हारन गुरु महाराज री शरण में जाणो पड़ी। जाणो पड़े। हाँ। महात्मा लिखे, सतगुरु घरे आया, गंगा गोमती में नहाया। नहाया। सतगुरु घरे आया, गंगा गोमती में नहाया। अरे। अरे म्हारी निर्मल हो गई काया, मैं वारी जाऊं। खमा। अरे वारी जाऊं, बलिहारी जाऊं, सतगुरु घरे आया, मैं वारी जाऊं। जाऊं। तो के सतगुरु दर्शन दीना। अरे। अन भाग लगावो। सब सखियां मिल आवो, केसर रा तिलक लगावो। अरे गुरुदेव ने बधावो, मैं वारी जाऊं। अरे। अरे वारी जाऊं, बलिहारी जाऊं, सतगुरु घरे आया, मैं वारी जाऊं। आ सत्संग बण गई भारी। अरे। अन थे गावो कनी मंगला चारी। आ सत्संग है जिको ने महान ऊंची बताई। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कह्यो, बर नहीं तुले भाई सुखदे किया है विवेक। घर गजराज। अरे। और सिंह सूरों रा टोळा नी, नी चंदन रो बाग। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कह्यो है। अरे। कि इण सत्संग में खमा। वा ताकत है। अरे। तो तू उणना आधा कर। हाँ। 100 रा आधा। 12। 12 मिनट। अरे। और 12 मिनट ही टाइम नहीं है थारे कने। खमा। तो उणना ही आधा। 12 रा आधा। 6 मिनट। 6 मिनट। और भागम दौड़ री जिंदगी है थारे कने सब पार है। और इंद्र भगवान हूँ सत्संग हूँ तुलना करी महापुरुषे। अरे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कह्यो, खमा। कोई आपणे ट्यूबवेल करायोड़ी वे, कोई बेरो खोदायोड़ो वे, ने माथे थ्री फेस रो लाइट रो कनेक्शन लियोड़ो वे। अरे। अने खेतर पाओ नी। खमा। एक खेतर पाओ, दो खेतर पाओ, तीन खेतर पाओ, चार खेतर परा पाओ। हाँ। एणु ज्यादा आप धरती ने नी पाव सको। भिगो नी सको। हाँ। पण भगवान इंद्र री कृपा वे नी। अरे। अरे घंटे भर में तो थे जणो 200, 500 को माथे पो बारा कर दे। हाँ, पाणी, पाणी। पाणी, पाणी। अरे इंद्र भगवान हूँ सत्संग हूँ तुलना करी, सत्संग की आधी घड़ी, माळा वर्ष 50। 50। अरे इंद्र थाळी एक घड़ी, पछे अरट बारो ही मास। अने आप भक्तमाळ उठा ने देख लेजो। अरे। जितना भी इण धरती रे माथे संत हुआ, खमा। जितना ही भक्त हुआ, हाँ। वे इण हेंग सत्संग हूँ हुदरिया है। और जीवन बदलियो। आप एक भक्तमाळ उठान देखजो, नाभा भक्तमाळ है। अरे। उणमें आ बात लिखी है। खमा। कि इण भक्तमाळ रे मों संत हुआ वाल्मीकि। हाँ। बहुत बड़ा डाकू हुआ। खमा। रोज मिनकों ने मारता। अरे। दयाल जी संत हुआ, बहुत बड़ा डाकू हुआ। खमा। और रोज मिनकों रो मर्डर करता। हाँ। लेकिन सत्संग ओरो जीवन बदल गयो। बदल गयो। और इण धरती रे माथे अरे। मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी। अरे। जिको रो इण धरती माथे अवतार होयो। हाँ। उणु कई हजार वर्ष पहला। अरे। रामायण लिखी संस्कृत में। खमा। वाल्मीकि स्वामी। अरे। कि एड़ो एड़ो मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी रो इण धरती माथे अवतार वेला। आ कई हजार वर्ष पहला लिखी वाल्मीकि स्वामी। अरे। सत्संग में सुधरे वाल्मीकि, जग की प्रीत लगी सब फीकी। फीकी। और रामायण रस दीनी नीकी। अरे। और सौ शास्त्र विस्तार में निर्भय होय हरि गुण गाया। गाया। अरे आ सत्संग बड़ी संसार में, बड़ भागी नर पाया। कहे घट से प्रगटे अगस्त मुनि ज्ञानी। अरे। और 250 सळू किया सागर पाणी। पाणी। अरे पी गए एक ही बार में, सो जस जगत में छाया। छाया। अरे आ सत्संग बड़ी संसार में, कोई बड़ भागी नर पाया। बड़ा भाग है नी। अरे। वो सत्संग हुण सके। हाँ। बीजो सत्संग हुणनो आतरी बात नहीं है। है कोनी। जेके मिनख रे घणा पाप चढ़ियोड़ा वे, अरे। वो कदी जागण हुण नहीं सके। हुण नहीं सके, का तो जान हू जाई। हाँ। भाई माइक री आवाज कठे नहीं आवे। अरे। अने का अठूं इना पाप है, उणो बूकियो पकड़ी। खमा। 3 किलोमीटर आगो ले जान छोड़ी। अरे। क्यों हुणनो क्यों हाथ है? हाथ कोनी। अरे मद वे अमृत के समाना, सवन खावे तज दे प्राणा। अरे। अरे मक्खी करे गंध का पाना, घृत से प्राण वियोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। हेत इतो मीठो वे, अरे। पण हेत कुत्ते ने सटायो वे नी। हाँ। जण बेटी बंदूक री गोली भाई। अरे। अरे उणरे लिए जहर है हेत। हाँ। और माखियों राजी वे काण? गंदगी हूँ। जठे गंदगी ज्यादा वे उठे माखियों ज्यादा होई। ज्यादा होई। पण देख ले जो घी रे माथे माखी जाई नी, खमा। उण घी री सुगंध आवते ही माखी रा पोंखड़ा काम करनो बंद कर दे, हैंग हो जाई। बेटी बमलोटी खान पड़ी, घी रे मुंह पड़ते ही जोण हा निकलियोड़ो। अरे। माखी रे लिए घी है वो जहर है। पण आप देख लीजो दुनिया में तरीका दो है। हाँ, अलग अलग। चाय री कोई बटकी कोप आवे न मों माखी परी पड़े, हाँ। तो पे सा ढोळ दे। हाँ। पण घी में माखी पड़े तो घी थोड़ी ढोळो। नहीं ढोळो। घी मों निचोड़ न माखी ने बाहर नोखो। हाँ। घी थोड़ी ढोळो। नहीं ढोळो। अरे जहाँ कथा होती हर की, वहाँ सुरत रहवे नहीं नर की। नर की। अरे का हुए न का बातों करे है घर की। घर की। अरे करन लगे कुछ लोग, बिन भाग मिले नहीं दुनिया में अमृत भोग। भोग। अरे। पछे तो वाल्मीकि स्वामी लिख्यो आपरी रामायण में खमा। कि संत मिलन को सालिए तज माया अभिमान, मान। और ज्यों ज्यों शरण सामे धरे न त्यों त्यों यज्ञ रे समान। अरे जागण वे, सत्संग वे, कथा कीर्तन वे, अरे। उठे थे हासे जीव जाजो। खमा। और एक पाउंडो देजो ने एक यज्ञ करजो। अरे। बराबर पुण्य प्राप्त वे। हाँ। अने यज्ञ करवा देनो घणो खर्चो आवे। खर्चो लागे। आज हूँ कई बार अपने अठे है सिंधावा में देड़ो बड़ो महायज्ञ होयो। अरे। यज्ञ में तो घणो खर्चो आवे। हाँ। अने बिना खर्चे कोम बणे। अरे। आज यूं है नीलकंठ दरबार में आज रो जको सत्संग है। खमा। जो सत्संग हो ने एक भाई कोई बाड़े हूतो। अरे। अने आपरे एवड़ रो करे रुखाळो। हाँ। उणने हुणियोड़ो जागण में जाण एक पाउंडो एक यज्ञ रे बराबर होवे। इने कह रे आज ओपी हालो परा। पहला रे जमाने में बूढ़िया मिनख अनपढ़ होता। अरे। हाथ में ले लियो एक डोरो। खमा। एक पाउंडो धरे ने एक गोंठ लगावे। अरे। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पाउंडा हो गया। खमा। 99 गोंठों लगान डोरो घा दियो जेब में। गूंजिए में पागोती मारन बैठो, बड़े प्रेम हूँ सत्संग कोनो हुणे। और मन मन। और बुद्धि निध्यासन। और है ही जागण पूरो होयो जना आपरे एवड़ लारे जातो रियो। देव योग हूँ। खमा। उण नगरी में राजा हो गया कोढ़िया। खमा। राजा कोई धोळे मिनखों ने पूछे, मारे वो कलंक कीकर झड़े? झड़े है। कोई बाजड़ा समझदार के, राजा साहब, खमा। किणी यज्ञ कीड़ो वे, हाँ। अन थोरे नाम माथे एक यज्ञ रो फल कोई कृष्णाए पुन प्रो करे, हाँ। तो ओ कलंक झड़ जावे। अरे राजा उठे कानी कमी। अरे। राजा चारी दिशा में आदमी भेज दिया। खमा। के किणी यज्ञ कीड़ो वे तो पकड़ने लावो। राजा रा आदमी पूछे जाने के आओ थोरे असला जी यज्ञ कीड़ो? अरे। के ना भाई, मैं तो नोम ही थारे कने हुणियो। हुणियो है। पूछ्यो, आओ भूप जी, थोरे यज्ञ कीड़ो? अरे। के ना। खमा। मारे जेड़े पूछ्यो, महाराज, थोरे यज्ञ कीड़ो? अरे। मारे जेड़े के जागणो मिनखों रे दिन है, घरे जागणी कुदर है? दरायो कोनी। यज्ञ तो बड़ी बात हुए। अरे। राजा रा आदमी मुंडो उतारन होया रवाने। खमा। जेड़े एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो रस्ते में। अरे। पूछ्यो रे भाई, रावळे रा आदमी। हाँ। अन यो मोळा की करो? अरे। मुंडो उतरियो की करे? हाँ। यो लंगटी थर वे जो की करो यो? होयो है। के कहूँ मुंडो उतरे रे, किणी यज्ञ कीड़ो वे तो आदमी जो। जोवा हाँ। एवड़ रे ग्वाळे कयो, बंदे रे 99 कीड़ा। कटे फरो हो? इने के बेटो एक रात जोंदा पड़ता न, ओके मारे 99 यज्ञ कीड़ा। अरे। जान राजा ने कयो, राजा साहब, बीजो तो कोई मिलियो कोनी। खमा। अपने गांव में जे एक एवड़ सारे है। अरे। वो के मारे 99 यज्ञ कीड़ा। कीदोड़ा है। राजा कह रे, वन्नी लाओ। हाँ। राजा रा आदमी गया, कयो, थने रावळे आवणो कयो। हाँ। अने आप बूढ़ियों ने पूछो, पहला ही टाइम राजाशाही राज हो नी, ग्वार रा तेल पड़ता। अरे। उणे कयो, हाल थने रावळे आवणो कयो। हाँ। वो के, बापजी, हालूं तो परो। अरे। पण मारे एवड़ हूनो रेवे कोनी। इने कोई सीत रा परो खाए। अरे। राजा रा आदमी के रे, एवड़ हूनो नी रे तो 2 दिन मैं नगे परी राखों। हाँ, मैं चारो। तू जा रावळे। हाँ। हमें राजा रा आदमी एवड़ सारे। अरे। पण दुनिया में घर जितरी मीठी है, खमा। घर जितरी कोई वस्तु मीठी है कोनी। अठे कोई बिराजिया हो तो नाराज होजो मती। अरे। कोई भोपोजी वेन धूपियो करता वे। हाँ। अन आपणे कोई बूझ करावणी वे। हाँ। घरे बुलावणा वे। खमा। गर्मी रो मौसम वे। हाँ। जेठ वैशाख रो महीनो वे। अरे। अन भोपेजी ने घरे बुलावणा वे ने साडे आळी सा कुमळे ने। हाँ, खाट की ठा। अरे गर्मी में। हाँ। अने कोई या ताळा दे दो, दूध भरभर हाजर करो। करना पड़े। है गरज बड़ी बावली, जांगर मोंडा पूत। पूत। और सावण पावे सासड़ी वे जेठो पावे दूत। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। आए घर से अर्जुन इंद्र भयो, घर से गोविंद धेनु सराई। अरे। घर से द्रौपदी दासी भई, घर से भीम रसोई पकाई। अरे। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। गंग कहे सुण सा अकबर, घर से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में गरज एड़ी मीठी है। खमा। भीम पांडु हुआ। अरे। एड़ा बलवान जोधा। खमा। अरे भाकर उठावणी ताकत राखता। हाँ। जेको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटनो हो। अरे। तो आपरो खुद रो नाम बदल खमा। और राजा विराटे उठे रसोईयो बननो पड़ियो, रसोईयो काम करनो पड़ियो। अरे। और वही राजा अर्जुन, खमा। जेको रो नाम बदल राजा विराटे उठे जान हंजड़ो बन रहनो पड़ियो। रहनो पड़ियो। और नृत्य करता खमा। हंजड़ो बणियोड़ा। हाँ। 1 वर्ष रे वास्ते, क्योंकि गरज ही। हाँ। राजा रा आदमी के थू जा रावळे, म्हे एवड़ सारो। अरे। हमें वो गयो रावळे री कचेड़ी में। खमा। राजा री नजर पड़ी। अरे। राजा कह रे थारे यज्ञ कियोड़ा? हाँ। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। 99 रो नाम लियो, राजा आपरे आसन माथू बैठा हुआ। अन हाथ पांवड़ा होमी दिया। भाई, यज्ञ 99 कियोड़ा घणो मोटो आदमी है। हाँ, बड़ो है। जान राजा हाथ जोड़िया। खमा। एवड़ रे ग्वाळे ने कह रे, बेटे बाप, थारे कने 99 यज्ञ रो फल है। अरे। मारे नाम माथे एक यज्ञ रो फल, तू कृष्णार्पण करे परो। अरे। थोड़ी देर तो राज कचेड़ी में ऊभो रियो। खमा। ऊभे ऊभे मन में विचार कियो। के कठी जागरण में जाऊं, हाँ। जम्मे में जाऊं, अरे। कथा कीर्तन में जाऊं, जाऊं। कोई है मठों में महात्माओं कने जाऊं। हाँ। अरे जाऊं जठी बाबा आ ईज बात करे के जागरण में जाऊं, एक पांवडो एक यज्ञ रे बराबर होए। अरे आ बात हाची है। अरे। कि बाबा कूड़ा ही डटा दे। हाँ। दुनिया ने पंतरावे जे। अरे। आज आयोड़ो ही मौको तुम्हार करो परो। हाथ जोड़ ने राजा ने कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। अरे। और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहता हुआ तो राजा रो शरीर कंचन वे जेड़ो। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने कह रे, बेटे रा बाप, 99 यज्ञ रो फल हो। खमा। एक थे कृष्णार्पण कर दियो। हाँ। लारे किता रिया? 98। 98। अरे। राजा कह रे, अजे थारे कने यज्ञ रा फल घणे। हाँ। अन थने एवड़ा आगे भळे कर दी, अठे रावळे आवणो टाइम मिले कोनी। अन सतो आयोड़ो। अरे। हाँ, एक दो यज्ञ रो फल तू भळे कर दे कि कृष्णार्पण रावळे। अरे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, ये फोकट में को मिळे न होई, मारे तुम्हार करनो हो तो एक ही कियो। कियो है। तो दृष्टांत रो भाव है, हाचे जीव अगर जावे तो एक एक पांवडो, एक एक यज्ञ रे बराबर वे। बीजो हर जगह सत्संग नी वे सके। वे कोनी। घर घर सत्संग नी वे। हाँ। अबे गांव में किता घर है? अरे। हेंगो रे उठी जागणो थोड़ी धरायोड़ी। अरे। और हर घर रे धके आप देख लेजो हाथी बांधियोड़ा कोई। हाँ। अरे कोई ट्रैक्टर खड़ा कर सको। अरे। कोई गाड़ियों खड़ी कर सको। खमा। स्कॉर्पियो जेड़ी, हाँ। फॉर्च्यूनर जेड़ी, अरे। पेजेरो जेड़ी। हाँ। पण लेकिन घर घर हाथी बांधियोड़ा है कोनी। और सूरवीरों रा, हाँ। और सिंहों रा टोळा नी वे। हाँ। अरे टोळा वे बळदों रा, अरे। होंडों रा, खमा। ऊंटों रा, अरे। का गाडरों रा। गाडरों रा। अरे गाडरों रो टोळो आवे थे रोड गाड़ी लेने जावता वो। खमा। ते हॉर्न दे दो तो बेटी एक बीजी माथो लारे घात पड़ी। अरे। अने होळे होळे हरकी। हाँ, साइड कोनी दे। सीले तो गाड़ी सले के गाडर के कपूत। कपूत। सीले तो गाड़ी सले के गाडर के कपूत। कपूत। अरे इतरा सीले नी सले सिंह सूरों ने सपूत। सपूत। और हर जगह चंदन नो बगीचो है कोनी। नहीं वे। घर घर सत्संग नहीं, नहीं घर घर गजराज। अरे। और सिंह सूरों रा टोळा नहीं, नहीं है चंदन रो बाग। तो महात्मा लिखे, नारायण दास जी महाराज कहवे, अरे। आ सत्संग बण गई भारी, खमा। अन थे गावो मंगला चारी। अरे खुली हृदय री बारी। खमा। अरे वारी जाऊं। अरे। अरे वारी जाऊं, बलिहारी जाऊं, सतगुरु घरे आया मैं वारी जाऊं। दास नारायण जस गावे, अरे। शरणों में शीश नमावे। अरे दास नारायण जस गावे, शरणों में शीश नमावे। अरे। अरे मारो बेड़ो पार लगाओ, मैं वारी जाऊं। अरे। एक बार बड़े प्रेम जय करो। बोल श्री नीलकंठ महादेव की। आप ऊभो जगह जय बोलबो करो भाई, कहने वो नहीं तो जय तो बोलो। अरे जय बोलने में इतनो फायदो है, भगवान रे दरबार में जान बड़े प्रेम जय परी बोलो नी। पहलो फायदो तो आ है कि आपणी आ जीभ है नी, आ पवित्र हो जावे। अरे। पण कई पूछे बापजी, जीभ मैली काण हुवे? खमा। चा पियो जणो हुवे। हाँ। कॉफी पियो जणो। अरे। जे क्यों हुवे? तो? दिन हैंग भाई सेणो जबान माथी राखो। हाँ। वो एड़ो, वो एड़ो। अरे। जणो जीभ मैली वे। और सत्संग में जान बड़े प्रेम हूँ भोलेनाथ रो जयकारो परो लगावो नी। अरे। तो जीभिया पवित्र। पवित्र। और घणा फायदा है। हाँ। और जितरी बहुत जहरी आवाज जावे, अरे। इतरी बहुत पाप नेड़ो ऊभो रेवे कोनी। कोनी। और जे बोले ऊंट रो जमारो टळ जावे। अरे। नहीं तो घरे धणी दोबारा ऊंट बणा दिया। हाँ। तो मुंह री घात। अरे। अने हियाळे में एक तर घाते पाड़। हाँ, आडे जोड़े। आडे जोड़े पछे करे जे। हाँ। जे। अरे पछे ऊंट तो अरडा अरडा करे, पछे जे बोलीजे? बोलीजे कोनी। पछे जे को बोलीजे, ऊंट रो जमारो टळ जावे। अरे। और घणा फायदा जे। हाँ। आप तो बिराजियोड़ा हो। अरे। नीलकंठ रे दरबार में आप तो पाप करो ही कोनी। अरे। पण पाप अणजाण में चढ़े। चढ़े परो। आपे हालो। हाँ। जरा कोई फूंको दे दे थोड़ी हालो। नहीं हालो। अरे कीड़ियों तो आवे पगों नीचे आवे जणो मरी। हमें अणजाण में एड़ो पाप चढ़ जावे, पगों नीचे आन कीड़ियों मर जावे। अरे हाँ। जीव है छोटो कोन भले मोटो हो। अरे बराबर है। बराबर वे जो पाप तो चढ़ेगी। हाँ। अन एड़ो अणजाण में पाप चढ़े नहीं, थे जणो भगवान री सत्संग में जान बड़े प्रेम जय परी बोलो। अरे। तो वो पाप झड़ जावे। झड़ जावे, अन झड़ जावे कठे? हाँ। बीजो कठी को जावे? तो? आप जणो आयो जागरण में बोलो बोलो बैठ रहे हैं, जे नहीं बोले, हाँ। उन्हें मुंह भर जावे हफ्तो। अरे। इन वास्ते सबों निवेदन, एक बार बड़े प्रेम जयकारो। बोल श्री मुनि महाराज की।